पीएससी म असिस्टेंट प्रोफेसर भर्ती म गड़बड़ी ऊपर सियासी घमासान हे जारी। भाजपा नेता अउ पूर्व आईएएस ओपी चौधरी ह प्रेस कॉन्फ्रेंस कर ए मामला म न्यायिक जांच के करिस मांग। भाजपा नेता ओपी चौधरी के आरोप के जवाब म बोलिस मंत्री रविंद्र चौबे, 2003 ले शुरू होए हे गड़बड़ी के सिलसिला, आज तक जवाब नइ दे पाए हे भाजपा। बिलासपुर म हवाई सेवा ल लेके हाई कोर्ट म होइस सुनवाई। केंद्र के वकील कहिस, एयरपोर्ट ल दे दिए गए हे 3C licence. आवेदन आए म जल्द ही शुरू करे जाही हवाई सेवा। जशपुर के पत्थलगांव क्षेत्र म एक नाबालिग स्कूली छात्रा ले दरिंदगी करे जाए के आए हे खबर। अपन संगी मन संग घर जात बेरा नाबालिग ले नौ लोगन करे हे गैंगरेप। 10वीं 12वीं के परीक्षा पैटर्न म हो सकत हे बदलाव। शिक्षा मंत्री प्रेमसाय सिंह टेकाम कहिस, वर्तमान परिस्थिति ल देखत हुए करे जाही फैसला। कोरबा म रोंगटा खड़े कर देहे जाए वाले ट्रिपल मर्डर केस अउ गैंगरेप मामला म होइस बड़का खुलासा। मालिक ही वारदात के रहिस मास्टरमाइंड। पहिली पिता अउ भतीजी के हत्या के बाद नाबालिग ले करे गए रहिस गैंगरेप। मुंगेली के सिटी कोतवाली पुलिस ऊपर पीड़ित मासूम लगाइस गंभीर आरोप। कहिस, पुलिस कस्टडी म ओकर संग करे गए हे अमानवीय व्यवहार। एडिशनल एसपी कहिस, मामला के जांच के बाद दोषी ऊपर करे जाही कार्रवाई। राजधानी रायपुर म नइ रुकत हे चाकूबाजी के घटना। गंज थाना इलाका म ठेला लगाए के विवाद म भाजपा नेता संदीप जंघेल ल आरोपी बाबू जंघेल चाकू मार कर दिस घायल। संदीप जंघेल ल घायल अवस्था म अस्पताल म कराए गए हे भर्ती।